ख़द्दी गे झंडा गडेरा, गुचय कोय डिंडा पेलो बेचगे कालोत। ख़द्दी गे झंडा गडेरा, गुचय कोय डिंडा पेलो बेचगे कालोत। पैरी बारी झंडा गडेरा, गुचय कोय डिंडा पेलो बेचगे कालोत। पैरी देखिए, ये प्रवेश द्वार है। चलते चलते थक गए हैं। ये देखिए सीन। यही है प्रवेश द्वार दोस्तों, यही प्रवेश द्वार। ई किला हुरमी अलग अलग किला मनी की, ई रोहतास किला, लाल किला इदी तुलना। का छोटे, इधर देखन बे। दो, दो, दो। अरे बाप रे, खतरनाक आता है एकदम पूरा। यही है प्रवेश द्वार। हम सेल्फी ले रहे हैं। प्रवेश द्वार, प्रवेश द्वार, पहाड़ के नीचे से चढ़ के आ रहे हैं दोस्तों। बहुत थक गए, चुके हैं। एरा दखले, इधर तू सौठी। ई बग्गे का फिर असन कालदन कुन किला जो हदा जो आगे तरा जो एदोन एन मन फिर अड़सन होले ठीक एन्ती। इतरा 2020 ता अमका रोहतासगढ़ बरात बरचका एंग्है ग्रुप। एंग्है नामे दिलीप उराँव एरा। एम अक्कुन कालदन किला तरा कुद्दा। सर, कुछ देर के बाद एम किला कालदन। देखिए नज़ारा, सुबह सुबह मॉर्निंग टाइम, गुड मॉर्निंग है दोस्तों। देखिए, मेरे दोस्त लोग जा रहे हैं। झंडा गड़ेरा। गुचय कोय डिंडा पेलो बेचगे कालो। ख़द्दी गे झंडा गड़ेरा। गुचय कोय डिंडा पेलो बेचगे कालो। अन्नेम कोरे। एका तरम कुद्दना रई, कुद्दा रगा किया। कोरचकर गा भइरो। तेरा। वहाँ सामने खड़ा होके। एन्देर कादी आयो? एन्देर कादी? काम नना कादर। इस्ते की महादेव मंदिर का एवंदा गेच्छा रई? इस्ते की महादेव मंदिर एवंदा गेच्छा रई? अच्छा, आधा माइल। हाँ? एन्ने डहरे रई? मल्ली आइए तो। खूब एड़पा रई इज्जु हो। इस्सी ठुकुर मिलकन हो। अदे रई, अदे रई। मंदिर। इसगा। अदे। एका तरा अदे नहीं। अदा हो। अदे तरा गया। हाँ। काले। बीस में आधा, ढेर, ढेर के छरी ना। आधा कोस रई। इस्ते गोड़ गुट्ठी लग्गा भगवान। अरे, किजोर कालो गुच्चे नी। जे? जे, बरचका दस में रहता। महादेव मंदिर एकासे डहरे कालो? इधर, इधर कौन सा मंदिर है? आगे से, आगे से। अक्कुन एम कालदम महादेव मंदिर परा। इसला पद्दे रई काना रई कि इदिन बअनर बड़ा चौरासन। अगर काला की महादेव मंदिर पार्वती मूर्ति की एड़ा निमन। 100 फीट, 200, 150।